जल्दी जल्दी खा ले गोलबिया पड़ के काम करे चल गया मैं पूछू को का इतना भूख लगा तनु का बतावेला दूध ले ली सब कर लइको पिए के रह का साइ लगियो सब ले ली सही हैं तो नहीं सब किन के आवता कोई की हिचका जे जल्दी सुन तो ना खा लेते तो जल्दी खू खा के हो चल ऐसे गोबर ठोक दिया नतिया हटते नहीं होता गोबर हम ना गोबर पता है हाथ में नहीं हम ना जम गोबर पता है पागल है इससे ना ते काय बात सुनवाल चाहे दिस रे ना करबे त कौची खइबे बाप रे बाप ये तो हम पूछा कि कपारे राजा महाराजा घर का जमन देख लो बैठ गई बा माया बेटी के पाते अरे काय लाजो जी नहीं खेला जीरौरा आए कमीनी ना धमीनी बा एथी कोले बानी हम पतो हो के मोय पूरे सी होने किनार क के भूनी पर के मारे आधा सर गइल बा कहां खिया रहेला रे करे जावा से साल को गोबरा पथवा में साने का दिन पानी द के वानी चिल्लाई बे आए बाप रे बाप आदमी खाता मन 4 टाइम आ वो तना गोबर साथ लागल बा कैसे एथी होई आए हौ का खातै हौ पियतै का दाले ना बना रहे बरा मार बाप रे बाप आ दूध दे देनी हाजी आए हो तारा हिम्मत कैसे भई कपा छोटा बा जा तो पता के लड़ाई दी तार लइका के धरे दे कोन एक किनुआ के त तने के हई बहुत हई फाट में से आए को किलो किलो लइके नु बिया अच्छा त बच्चा देओ भैंस ओही दिना बेचब ठीक ना तार लूर ना सुधारी बहिला करा जल्दी जल्दी कि कपार पर के भोसला को के 5 लाख जल्दी से देख के बोझवा उतारी कैसे एकरा के उल्टा सीधा और करी बोली जमाना चर्बी पेटी पड़ल जाता पेटी कि कुंवारे में बुझाता के ढीड़ पेट गिरवाइले बिया 4 गो के जन्मावले बिया मारब जवन थक देवाल धालेबू खा के बरी नहीं मुंह दुखाते जाके अब गोबर से जल्दी से पात के आधा ये बरा उड़ाए के चाहिए ना तो जौन ना करे के तमन कहती हो ठीक नु आदमी हमरा के जियल मुश्किल कइले बोला भाभी आए छोड़ दे हमू ना बिया करम बुझाइले बिछिए के चल गई हम कोने दूध पी के देखावती है किनुआ पी गुल बनिया गही कैसे जान को लेके कर के दूध ले भाई पी गुल या गही जल्दी खोद धांसे ली चला जल्दी हम कैसे मारे नून लेके बैठ नतिया आफत में घर में बेटी पतो खातिर आदमी तरसता कि पतो है त हई करे हई गाय आइल त 22 कि खाइल आदमी के एथी कोले 22 शासन नद के आ टोला माला देख के जुड़ाइए गोल की कोई बेटी पतो है आवे के चाहिए ना आवे के चाहिए शादी पूरा हो जम ना रमे जा का मौसी कहीं भेज दे हम खाल दुलम कोले बेस नहीं जा मौसी का में अब पहले लेखा नहीं खे ओकर पतो आइल बिया एकरे लेखा का गुल लंगटी बिया रे अरे सब उहे बैसन कौन 19 बैसन कौन 20 बैसन केवन बिया के सास के आगे में लोटा में पानी दिया खाए दी रे खाए देख के निहारते सन आजकल के पतो पानी पियो हमनी के भूख रहे कि सास के खाई खिया दी हाउ खिया दी जमा रहे त भरी से ले ले को दे आ कनी के ई सब के भूख नहीं खे ए कनी के लागत कि भातार के खियाई अपने खाई बेटा के खियाई सास न तब घर के औंजा पथार हो गेल बैसन जो पानी पेस वाला लगत नहीं हे त इसका तुरक लाई रोच छिंगे कोसी खा ले तुरक लाई हां लिया एकरा से निक बिना बाले बच्चा के आदमी छिनी रोक बा ओका बांडो दीदी तो बोले न भाई कितना निक से रहेली बनावेली खाली एगो हम बानी कि दूधू को बेटी आ पतो रह के आ बेटी के हमरो दोनों आदमी के शासन भइल बगे सावन बीत गइल हो एको दिन गोड़ हाथ ना रमनी बताबो एगो रंगी जान के कुकुर हटले त दिमाग खराब हो जाले देख रहन त अपन कहां ले आदमी सर सिंगार करी छोड़ो ना हमारा का मतलब अब त जाता दिया पर रंग हमारा के तो दुनिया कुछ कहेला लेकिन हमारा कुछ फर्क ना पड़ेला जान जा भैया एगो त ई बिटिया बिया नु हमर ननदी कि कोनो चीज देखे ले नु त बुझाला कि धधाई रहले भौजी हमरो के कह द ना कैसे बताइयो का के हाथ ना महंगा सामान लावनी अपना के करे खातिर त उनकरा के करे खातिर दादा ने अभी के नहीं बोल दिया अभी देखत नहीं खे तले हाली रंग के आ तिजोरिया में चोरवा दे अपन निमन कतना सामान किन के महंगा त लगन बा घरे में रहतारू आ मोय बहिला हमर लइका के दूध पी गइल के मन देखेलु ना तू तो हमरा देखला से कुछ बा बताई कतना कहतनी उन के दोनों के माई बेटिन के लाग जल बा हमी तो छोड़ी दोसर कोई कहे बा हम गलती कोनी बहरी निकल के कामे करे लगन त जन्नी एकर जनलू एकर बुढ़िया के ना ढेर अब जवानी फुटता ठीक ना हम तो कहन में धो के कहियो ला साथ देबो जान आ रहेलु कहां 4 बेरा निकाले
सना खाली सोना देखेलू ना ओ कनी चलते त देखत तनी घर सामान बीत गइल आ अभी ले गुण हाथ ना रंग निचरवा के नु पानी से रखले रही कि उ बेटवा आई नु त देखी त तू तो घरे बा त सब करतो बरई त हमर त सही होई गुजर बा हमको देन दीदी हम रख देता अरे हम ये ठीक हो तनी सोचले कि मेथा तनी पूरा जला सामान डुगी डरा में कइले तो होखे ओखे ना चलू आ तो चली बाबा दुआ ले ले आई ना तो पैसे फ्री हो जाई बबुआ तो दूधवा दइए बाद में अब काहे नेवर होती है रे गोली माराई हुई से रो तड़ी पियाजिया पे बैठ जाओ बेटा बता हम पिया सना अरे हटाओ ना हटा दे बता दोबारा आ जाइबो ये जे पिया जा इले कहा जरा दीदी कि नाचे करे दूरे ताला जे करे करे दुनिया में कर दो भैया खा तो भैया अपन मैंने चढ़ के आ तब रोवा तरीका देने का चीज खाती मने नेरियर होती है वो गोली लागल बा मरले भैया हम मनी के दोनों और बात के घुमा घुमा जवाब काहे देता त है दुआरिया पर सब सुन लेला हवा बोला ना काहे पूछले ना हनी काहे रोवा तड़ी पूछा नहीं है लेकिन तोरा जानना चाहता नहीं मुंह त अब एकदम बेकहले रखल जाता हो पहले जमाने त भैया या भौजी अब त लफुआ बन के घूमत रह भौजी के कहला है मैं यही से न भोगत रही माई ना के तरह माई के बहन के जितना दुख हो रहल बा अरे माई के बहन के जितना दुख ना सुख हो रहल बा अगर छोड़ दिया हम त माई बेच किन के खेत जमीन जायदाद कुल खा जइया आ हमने के आगे चल के नु हां माई अपन खेतवा बेच के फूक खाई लेके जाई न ऊपर लाद के का पेट से बेसियो कुछ होला का अच्छा माने एक खाली उहे खाली का अरे चुप रह हमारे से मत चार वही का जरे दीदी जरे मुंह लागल बनी देखा त हो निमन और नेहा काहे की लगले बनी मुंह है अच्छा दीदी अपन माई बहनिया के नहीं देखत दीदी के चेला हटा भाई किनारे तन तो दीदी के चेला आते उनकर लूट सिकली से कावन लुरिया हमरा खराब इन खराब बा निकल के आ घरवा से बने बाधारी करता तो काम खेला बतानी और माई बहनिया दोनों खेला कर है ठीक बा नुरवा भी पता नहीं अच्छा मार बुझाइले तब का ना सुधर ना सुधर ना अरे ना छोड़ो बरोबर ए चलो बात जाई कहलो तोहरो बात जम कर लियो ये तरह करके ऊपर हो ना करू अटू गिरा जाई अंदर बाहर मेरा कुछ कर मैं पेट के फेंक दे रही मैया का संगे रहू तो आई एजा तोहरो बाजे लगे रे उठ मैंने उनका जुम जोन पे तो कर रे हमर में बहन का ऐसा ठीक हो जा तो फिर क्या कहले हो क्या कहले थे मुंह में ले निकल में कैसे निकलेगा क्यों का सिखाया में कैसे निकलता रे हां इधर करे खत्म कर देबे ही बात आज से होश में रहेगा पूरा सुनो जैसे हम कहब उससे दीदी जी के ढेर जो कराई सब काम में फिर कहता है कि जैसा रहे तू कैसन बड़े रे कैसा खानदान के बड़े रे सास के ननद के नाथ के रखल बड़े ये संस्कार पर माई उदे के भेजल वाला बड़े माफ कर दिया हमने को और मन में गुंडा ई का करता हो नहीं मन बमु आइबा का चल चल बहुत हट तक हमारा मरद बा हम बुझाइले तो हम तो तेरे खड़ा छोड़ हट जा अरे छोड़ आओ ने एकरा घर में कुछ होगा ना देखो हमारे से बहस मत करो तो बहुत बिगाड़ हो जाए बहुत बिगाड़ दांत में खत्म हो तू ए जे पानी तनी छू के देखा आवे तुम करा के ओकरा के जल्दी हरे भेजो ना बिसरे कतना तरीके के वाले के पीछे लुकइबे तोरा का जब मार के ना भूंड कोइन त कही है बिगाड़ के रखले बाड़ू करा के अतना करतनी तब ई हाल बहु बेटी के हमरा के कोनो चीजे नहीं किसन बुझत धौले दुआर कोनो चीज के नहीं फेकरत सरिया धरे खातिर बुढ़िया नौकर बिया ई लोग के क्या कहब अच्छा केने बहन जी बात दीदी का करत है जे जे का हो ई कहीं का गिना तई का अन्ना होगी न तो नहीं कहानी है ना के तनी से चाचा था मछली पतोइए करावती है चली कही यही बेरा पहिया का आज आए बच्चे हमरे देखो संजिया खाली होई तब कमाओ दिया ये लेनी दिन में एले तो सही खाने के धराई होई सब कान धना दिया ली तैयार सुना ना देखो काम के दिन बहु इन्हें बोला अपन को दे है अपन मलिका नहीं खेना ओकर माई तू हूँ जानते हो वो करे ले वाले कह दो जाई खेला करी जैसे दोनों में से कौन हम अब आयल गुल के घर जो हमारे पारा करम थकल जाता नी करता तब जब उन करता तब पतोहन के हाल जानते हो अरे तो का करम से तो हमरे पतोहिया करे ले तो दुगो बतिया सह के रही के बा गांव में ना जाई में रहे में बड़ी ना
हम मझलिए में बानी बोलबो करे ले करबो करे। अच्छा हई ए जन छोटकी बड़की खाए पानी को निक नहर पानी से देली से हां अलग भाई से लेकिन बनाई से निक जबन त देबेली सन। तो तारा अपना के हमनी त नूनो भात खाता न माई बेटी में दया आफत कइले रहते ई काहे जी अरे हौ बड़की सबसे खचड़ी नाइल बिया आ एकर छोटकियो के बिगाड़ कोसने क देले बिया रोगुन गोद गोद देख के खोजनी लेकिन कोनो लायक ना मिलल सदा पत्तो का करबू सब करम किस्मत के बात है हुनकर ना जानलू हम तो देख के निमने लेनी बाउर हो बोली सन त का करू किस्मत अरे ई त पहिले बा लेकिन रोगु पहिले शासन में ना रखन छूट छोड़नी आ देखो हो हम शासन में ना रहती अब सियान समरत लड़की बिया अब भागे के उम्र नहीं कि कहीं भाग के कमा के कोली दीदी कहाँ एगो बात कहता खीस दिख में मान लो कहीं जाके कमैती खैती तो लड़किया के निबाह क लेब तब न हो अब वहाँ के बाई ना भाईजी कहाँ अब भाग के का जाई उनकर ला कुछ उनकर बसाए के बा हां तन की छोटका लड़का हमार नहीं खा बड़का त साफे मऊ बड़ा हो छोटके हमार ठीक बा कि तन की टाइट बा मौगी के तना सोच कइले रहेला आज ही खात रहनी न कोनी जे हां मैं बुचिया गोबर पात के पात रहनी जे तब कोनी चल दुकान खाइए के लागल जे लू आज की कहानी सुन आ जान जाके खाए बैठनी है आके फरट फरट चार बात बोल देला सी लड़कियों के हमरो के अब लड़किया में टुसु टुसु होवे लागल ये सियान भी तो ओकरा बुझात नहीं के जी आइल हो उनसे छोटका छावड़ा गोला मौगी के मरला से अपने में दोनों कुछ शिकायत बतिया होत रही सन हमनी त का अरे का को हम अब तो गाड़ी घर देते घर सब देखाई घर के जाके देखा मन नहीं करते दालानी पे बानी गाड़ी देते सन कि जाके बुढ़िया में झगड़ा लगाती है भातार से बता तो बेटा भातार घर में बताई तो जी तो गलती बा केहू कही आ देखिए जे अकेले बैठल भैया उधर मति बुद्धि वही में डूबल रही चल मुझे 10 गो आदमी में सिर चर्चा हुई अब रहुओ भगवान के ध्यान धरी महादेव जी के और लड़की के हमरा खाली निबाह हो जा बाकी तो हम देखो ना कोनो मठ या सब पार लगा दे महादेव जी जन्नी जन लिखल है किस्मत में उहे होई आ ये एकरा टेंशन ना लेनी लड़की से आन बिया त मने ई नहीं के बियाह शादी दा बाकी रहत है आई अभी का भाई बाबा सन पापा बाबा उनकर का सोची ना हाउ दीदी बताड़ी टोला पके हाँ तो सब कोई ने कॉल में 2 दिन पहले ले आ गाँव में आज कह देनी है 7 बजे ले शुरू होई जन्नी हां तो घर आ जाता नहीं देखो तनी कहता नहीं का कहते सर पाका नहीं खे लेकिन हो सकता ना आई हम कहते रहे यार चलो ना आई त निके ना तो से बहुत लाचार बा अच्छा का करम तो सबको घर बा एक लेखा बाची इहो के का करम दुआइन पर आइन